संगवारी हो देखो, खुल जा सिम सिम। अब कलर दिखा दे। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमन वीडियो बनात हन, आप मन तो थंबनेल देख के जान ही डरे होहू। हमन ले हन नया फोन, मोबाइल फोन अपन मन बर, तो ओखर आज आप मन ला पूरा अनबॉक्सिंग दिखाबो। अनबॉक्सिंग तो हमन कर चुके हन, मगर फिर भी आप मन ला दिखाबो कि का का गिफ्ट मिले हे अउ मोबाइल हमन ला कतना के पड़े हे, तो आप मन ला दिखात हन संगवारी हो पूरा एक एक चीज। संगवारी मन ला तो मोबाइल पता चल गए हे, काबर कि दो तीन ठो वीडियो देख लेने, ठीक है? हाँ। तो हमन ला मोबाइल के साथ साथ कतना गिफ्ट मिले हे, तेला आप मन ला दिखाना चाहत हन हमन ह। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो। अउ का का गिफ्ट मिले हे, कैसे कैसे मिले ना, तेला देखो संगवारी हो, है ना, मैं दिखात हूँ, ठीक। ले त संगवारी हो, का का मिले हे, दिखाओ। दिखाओ का का मिले आप मन ला गिफ्ट में। त संगवारी हो, आप मन ला मैं यहाँ दिखाना चाहता हूँ कि का का गिफ्ट मिले हे। अउ का बोलूँ कि तेला भुला गए हूँ, तो वो बात जब याद आई ना तब बोलूँ। सबसे पहले एला दिखात हूँ, खाली खड्डा बस ला, मोबाइल ला नहीं दिखात हूँ। मोबाइल ला बाद में दिखाऊँ, अभी एला साइड रख देत हूँ। तो संगवारी हो, सबसे पहले दिखात हूँ मैं यहाँ स्पीकर, जो कि हमन ला मिले हे मोबाइल ला खरीदे हन त। हाँ, अउ संगवारी हो, एक ठो ब्लॉग हमन, मिनी ब्लॉग डाले हन कि नवरात्रि के नौ गिफ्ट। नवरात्रि के एक दिन पहली हमन ह चुक गेन, खाली एक दिन बर चुक गेन, एक दिन बर भी नहीं बाबा, हमन रात में ले बर गे रहेन। तो खाली हमन ला मिले रहिसे पाँच गिफ्ट। ओकर बाद फिर दूसरा दिन से नवरात्रि रहिसे, तो नवरात्रि जैसे चालू होइस वैसे ही 9 दिन तक नौ गिफ्ट के रहिस ऑफर ह, तो हमन ला पांचे गिफ्ट मिलिस। तोला दिखात हन, पहला गिफ्ट ये हरे स्पीकर। नहीं, ये नो है, एला तो हमन ला बाद में एक्स्ट्रा दिस हे, जब हमन वीडियो बनाए त अपन तरफ से। अच्छा, हाँ, एला भी खोल के दिखा। दिखा दे। एक नंबर है संगवारी हो, लेकिन नवरात्रि के नौ गिफ्ट में ये शामिल रहिसे। हाँ, नवरात्रि के नौ गिफ्ट में ये शामिल रहिसे। अगर आप मन मोबाइल खरीदे बर जाते हो ना, तो ये जरूर मिले रहतिस आप मन ला। देखो। बहुत जबरदस्त स्पीकर है और एक नंबर आवाज है संगवारी हो। दू ठन एकर स्पीकर है, देखो। बेस वेस भी मस्त है। बेस वेस भी मस्त है और एकर पीछे साइड भी मस्त है। ये देख, एक चालू के और ये बंद के। ओला रख दे साइड में। अगर साइड रख देत हूँ, ओकर बाद हरे स्मार्ट वॉच। स्मार्ट वॉच, जेला भी खोल के दिखा देत हूँ। खोल डरे हन संगवारी हो, हमन वीडियो लेट बनाए हन। हाँ। सब चीज ला खोल डरे रहेन। वैसे तो आप मन सब चीज देखे डरे हो, लेकिन ब्लॉग दिखात हन हमन ह, मिनी ब्लॉग में देखे हो, ब्लॉग में देखो। ये हरे घड़ी, ये हरे ओकर पट्टा और ये हरे ओकर चार्जिंग। इसको रखो साइड। इसको रखो साइड में। और ये हरे, एला का बोलथे गा? एयरबड्स। एयरबड। देखो संगवारी हो। पोड बोलथे, एयरपोड। एयरपोड। हाँ, एयरबड भी बोलथे, एयरपोड भी बोलथे। एयरफोन किथे गा ले? नहीं, वो एयरफोन नहीं बोलथे। देखो। ऐसे है संगवारी हो यहाँ। अब जैसे कान में लगाथे एला। ए देख काय बोलिस हे। या लाइट मस्त जलत गा। हाँ, जलथे ना। लाइट जलथे का इसने? ओरिजिनल रहतिस त नहीं जलतिस। ऐसा? मोर पास है ना ओरिजिनल वाला, ओमा नहीं जले। ओमा नहीं जले। तो एक के गिफ्ट हो गए, दो गिफ्ट हो गए संगवारी हो। और ये हरे तीसरा। Neck band. Neck band. एला भी खोल के दिखाबे। खोल के दिखाथन ना गा, एकर क्वालिटी है मस्त। नेक बैंड के। हाँ, ये अच्छा है संगवारी हो, ये एक नंबर है संगवारी हो, जो कि एला मोला मिलिस हे। तोला मिलिस हे? ये मोला मिलिस हे। दिन भर सिलाई करत रहिथे बिचारी ह, त बात करत नहीं बने कि ना ये मिले मोला। ये हरे तीसरा। ये हरे तीसरा गिफ्ट। तीसरा गिफ्ट तो है, अउ का है? अउ ये वाला भी, एला भी अपन तरफ से दिस हे, मतलब दे नहीं सब, मगर एला कोई नहीं दे, लेकिन भैया, गगन भैया एला दे हे मस्त। अडेप्टर। अडेप्टर हवे, चार्जर। वो भी ओरिजिनल। वो भी ओरिजिनल वाला। एप्पल के देख सकते हो संगवारी हो आप मन, मैं पास से दिखात हूँ आप, पलट ना। ये देखो, 20 वोल्ट के अडेप्टर है एप्पल के, जो कि गगन भैया हमन ला दिस हे। अउ चौथा अउ पांचवा गिफ्ट है संगवारी हो, जेला आप मन ला चौथा ल तो दिखा सकथन मोबाइल कवर, जो कि मोबाइल में लगे हे। अउ पांचवा ल भी नहीं दिखा सकन, पांचवा ला, ओला भी दिखा सकथन, काबर कि वो भी मोबाइल में ही लगे हे। तो चौथा पांचवा गिफ्ट वही हरे, कवर अउ ग्लास गार्ड। अउ आप मन ला मोबाइल ला भी दिखा देथन मोबाइल ला संगवारी। भी दिखाथन संगवारी हो। अउ मोबाइल के कलर ह कैसे तेला कमेंट करके जरूर बताओ। मोबाइल ला देखे नहीं है, नहीं दिखान ना मोबाइल। ऐसे हम शॉर्ट में देख डरे हे। शॉर्ट में देख डरे? शॉर्ट में नहीं डाले ना? हाँ, शॉर्ट में डाले हन। अच्छा से नहीं देखे हो तेला व्लॉग में देखू संगवारी हो, दिखाथन एला कैसे हे कलर ह, तेला बताओ कमेंट करके। कलर ऐसे कलर चॉइस करे हन जेमा तो एप्पल के निशानेच नहीं दिखत हे। चलो ठीक है, दिखाथन ना मोबाइल ला। चल, कहाँ है डब्बा ला? तो संगवारी हो देखो, खुल जा सिम सिम। अब कलर दिखा दे। कलर देखो। कलर ये है संगवारी हो। समझ आथे कि नहीं आथे तो नहीं पता। रोज, का बोलिस? रोज पिंक। रोज पिंक। ग्लास हटा दे ना, कवर ला हटा दे। कवर ला हटाओ। हाँ, लाइटिंग कम हो गई। हाँ, ठीक। थोड़ा सा वाइट टाइप दिखत होही, लेकिन वाइट नहीं है। देखो, मैं सामने से दिखात हूँ। ये है कलर। अउ एप्पल के जो लोगो है ना, बाकी जो मोबाइल मन में 13, 14 मन में एकदम सिल्वर में उभर के दे हे ना, एमा वैसी नहीं दे हे, थोड़ा सा मतलब एकर बैक के कवर हे टाइप के दे दिए ना। हाँ, कलर मिक्स है ना। हाँ। तो संगवारी हो, ये देखो, ऐसे करत हे तो दिखत हे, अउ सामने से दिखा दे, ग्लास गार्ड लग गे हे। हाँ, ये हरे चौथा गिफ्ट, ये जो लग गे हे। Glass guard. लगा के दिस हे भैया मन ह। हाँ। ओकर से अच्छा तो ये कलर में रहे ना, ये कलर में तो नहीं, ज्यादा में अच्छा नहीं लगतिस। तो संगवारी हो, कतना के हरे, ये भी आप मन ला बता देथन। नहीं, पांचवा गिफ्ट ये हरे, जेला मैं लगा देथंव। रेट तो नहीं बतान गा, अच्छा नहीं लगे रेट बताए बर, संगवारी मन यहाँ सर्च कर। हाँ, खुद समझदार है, सब ला पता ही है कि कतना के हो सकथे। आईफोन 15 हरे संगवारी हो। आईफोन 15 हरे, कहीं नहीं दिखाया का। हाँ, ये देख। हाँ, यहाँ पे लिखा है। यहाँ पे दिखत हे आईफोन 15 हरे। अगर रेट ला आप मन सर्च तोर मोबाइल में तो जूम भी नहीं दिखे, ब्लर ब्लर दिखथे। ब्लर दिखत ना सामने से। ओला अपन मुंह से हमन एक्सप्लेन करबो, बोलबो ना, त हमन ला ही खराब लगही कि ठसन मारत वाला बात आ जाए। हाँ। त वैसे भी सब ला पता है, आजकल आईफोन के जमाना है, सब आईफोन चलाते। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो हमर मन के मोबाइल ला, अउ का बोलथे, का का गिफ्ट मिले हे, तो कैसे लगिस आप मन ला गिफ्ट अउ हमर मन के मोबाइल, कमेंट करके बताहू, है ना संगवारी? हाँ, कमेंट करके बताहू मोबाइल कैसे लगिस, मोबाइल के कलर कैसे लगिस तेला। कलर चॉइस में जो लेना रहिस ना, वो कलर नहीं रहिस हे, लेकिन ले लेन, लेकिन का करबो इसे करके। मोर पसंद के नहीं रहिस, तेकर सेती नहीं मिलिस। कौन सा कलर रहिस तोर पसंद? नहीं जानो। चलो संगवारी हो, आज के वीडियो ल करथन यही समाप्त, काबर कि हमर टुक्कू मुक्कू मन ह फड़फड़ावत हे। आ बेटा, हाँ बेटा। हाँ बेटी। मम्मी मम्मी करके चिल्लात हे, ओला डाल दे हन जाली में त, काबर कि अभी अगर एमेर ओला रखते ना त नौ गिफ्ट के ना वो कितना 18 गिफ्ट कर देती। गिफ्ट सीधा 10 गिफ्ट कर देतिस। और मैं दिखात हूँ आप मन ला कैसे कितना फड़फड़ात हे बाहर निकले बर, है निकले बर। देखो ऐसे करत जैसे उड़ जाही अभी चीज निकालहूँ तो। मम्मी, मुक्कू, कौन आया बेटा? कौन आया है? ताला लगाए लगथे संगवारी हो, नहीं तो ये पूरा ना उठा के निकल जाथे। बहुत ज्यादा दिमाग हो गया एकर कर। ना बेटी, ना बच्चा, इतने निकल जाथे ना, हाओ।